इण मंजूड़े रे टाबर कांई होयो है, जाणे कोई राजकुमार जनमगो। हैंग दिन कोई न कोई टाबर ने देखण आवतो ही रेवे। आवे जकां रे पगे लागो न पाणी पावो न चावां पावो न जाणे कोई अठे होटल खोल्योड़ी है। बीनणी, थारो काम निवड़गो वे तो मंजू रो थोड़ो इजमो बणा देता। उने टाइम माथे इजमो खवाड़ दूं न पछे थोड़ी जेज पछे तो उने रोटी जिमावणी है। मैं तो थाने पहली ही कह्यो हो कि मारू थारी पोती रे छाती कूटा नी वे। जण मने किण वास्ते काम भळाओ हैंग दिन। खुद री पहुंच वे तो करो, नी तो टाबर तो होगो। हमें मंजूड़ी ने उने हारे पहुंचा दो, जको बढ़िया बात होई। आ मंजूड़ी जापा माथे कांई आगी, जाणे कोई महाराणी सा पधारिया है। हैंग दिन उने आगे लारे, आगे लारे फिर फिर मैं तो बगनी होगी। कोनी वे माऊ छाती कूटो। थारे करणो वे तो करो, नीतर मंजूड़ी कोई मारे पेट री जायोड़ी कोनी है, जको मैं देण करूं उन्नी। बीनणी, मैं उनो हैंग काम तो करूं ही छूं, टाबर पोतड़ी धोऊं, उने पकड़न बाथरूम में ले जाऊं, उने रोटी जिमाऊं, टाबर ने आगो पाछो करूं, टाबर ने मालिश ही करूं, टाबर ने हिनोन ही कराऊं, हैंग तो मैं ही करूं। हमें थाने ठा है, मैं ही तो बूढ़ी हूँ, मैं कोई जवान तो हूँ कोनी। हमें घणो काम करूँ तो मैं ही कटी बीमार हो जाऊँ तो भळे देण। जणा थाने कहूँ कि थोड़ो घणो काम तो थे ही मंजूड़ी रो करो, हैं? थे ही तो उना माँ हो, थोड़ो घणो तो थारो ही फर्ज बणे उन प्रति। केड़ी माँ न किन्नी माँ? मैं उने पैदा कोनी करी। मारो तो एक ही छोरो है सैंक्यो, जका ने मैं पैदा करियो। मने थारी मंजूड़ी हूँ कोई लेणो देणो कोनी है। अने एड़ी थारी मंजूड़ी कोई भागोड़ी कोनी है। छोटो मोटो काम तो बा खुद ही कर सके। हैंग दिन पड़ी रेवे ही किण वास्ते? ए बाई बीनणी, थे इत्ता काई झूठ बोलो? थाने झूठ बोलता शर्म ही नी आवे? उने लाड सीजर हूँ टाबर होयो, उने टाबर कोई नॉर्मल तो होयो कोनी जको थे केवो कि छोटा मोटा काम करे। हमें उने घणी नी तो 3 महीना तो रेस्ट करणी ज पड़ी, जणे जान उनो जापो हुदरी। लाण छोरी रो पहलो जापो है, वो केवे नी कि जापो हुदरे जण जमारो हुदरे। थे इण खनु काम करान इनो जापो बिगाड़ो काई? तो हमें मने किण वास्ते हुणावो? मैं लाई काई थारी पोती ने? थारी हरदा नी ही तो इने अठे लाया ही किण वास्ते? हमें अठे किण माथे जोर करो? मने थारी पोती हूँ कोई लेणो देणो कोनी। घणा करिया तो थे ही रोटियां हूँ छेटी पड़ जावोला। मैं तो मारा छोरा ने लेन मारे पीर जाऊं परीला। पछे रोवता रहीजो। इण घर रो दुख खागो। ठालो बुला शांति हूँ जीवण ही को देवे नी। दादी सा, आप क्यां मने अठे बुलाई? मारी वजह हूँ आपरे घर में इतो कलेश होवे। रोजीना आपरे जीव ने इती देण वे। इणु बढ़िया तो मैं मारे हारे में ज रेवती। मैं ही होरी होती ने आप ही होरा होता। अरे मारी चिड़कली, थू रो मती। थू रोवे जण मारो जीव घणो दुखे। थारे तुरंत रो जापो होयोड़ो है, अन बो ही सीजर होयोड़ो। आ थारी मुई माँ तो थारी न मारी हेंगो री लारली जन्म री दुश्मन ही, जको हमें ही पीछो कोनी छोड़े। आ तो कुलकणी लुगाई है, आ तो खुद रा लखण इयां हीज बताई। थू टेंशन मत ले बेटा, हमें हाल थू थारे कमरा मांय रेस्ट कर। मैं जाऊं थारे भाया ने देखूं, रोवतो होई कटी। थू आव रे मांय कमरा में। मारी वजह हूँ मारा दादी सा ही बापड़ा दुखी होया। लो ए बर्तन तो मैं धो दूं, नीतर ए ही बापड़ा दादी सा ने धोवणा पड़ी। ओ भाई, बर्तन तो कड़ा पड़िया, पूरो सिंक भरियोड़ो है। इत्ता मैं कदे धोऊं? ए मारी माँ, टांका कड़ा दुखे मारा। काई करूं, बर्तन धोऊं कि नी धोऊं? ए टांका तो मारो हा काढे है। ए बाई, मारो छोरो रोवे। ओ दादी सा, भाया रो हिंडो हिलाईजो तो थोड़ो। लागे दादी सा ही घरे कोनी है। ओ मम्मी, आप भाया ने हिंडो देईजो तो। मारो तो कोई हिंडा देईजे कोनी। मैं तो जाऊं मारा छोरा री स्कूल री ड्रेस धोऊं। नी धोई तो वो काल स्कूल में पैरी काई? थारे तो दादी पोती रे की कोनी, हैंग दिन कुचर कुचर न काम काढबो करे। ए बाई, मारो छोरो करड़ो रोवे। हमें तो थोड़ाक बर्तन है जको धो दूं, पछे जाऊं मारा छोरा ने लेऊं। ए बाई, मारो छोरो तो लाई रो रो न कायलो पड़गो। आव रो बेटा, थने बोबो देऊं। आज तो मारो पेट कड़ो दुखे। ए टांका तो कड़ा कुले है, कटी पाक तो नी गया। आव मारा बच्चिया, इण घर में थारो और मारो कोई कोनी। एक दादी सा है जका बे बापड़ा बूढ़ा है, बे एकला काई काई करे। इणु अच्छो तो मैं मारे हारे में ज रेवती तो बढ़िया होतो। हमें काई हो सके, हमें तो बाळंदो लेन ही अठू जावणो पड़ी। पहली जाऊं तो हारा मांय हेंगो ने काई जवाब देऊं। सब पूछी कि यां बीच में किकर आया। मैं मारो दुख किनी कह भी नी सकूं। इणा पापा ने की कहूं तो बे ही काई सोची मारे पीरिया रे बारा मायने। पछे मने कदी पीर ही नी मेलेला। आज मारी माँ होती तो मारे मांय इत्ता फोड़ा नी पड़ता। ए मंजू, थारा छोरा रा पोतड़िया धोवणा पड़िया, धो दे। अठे पड़िया पड़िया हैंग माँ के झणके न बासे है। हैंग घर बसा दियो बाल आगा। टैम माथे पोतड़िया ही को धोईजे नी इणु। हे भगवान, काई करूं मैं? मारो तो पेट ही घणो दुखे है, न पोतड़िया भळे कुण धोई? दादी सा कांई ध्यान कठी गया? बाबू रे पुतळिया धोन सुखा दूं, नीतर रात रो कांई बांधूं। आज तो टांका ही कड़ा खुले न कमर ही कड़ी दुखे, कांई ध्यान कांई होयो। आज म्हारा मम्मी होवता तो मने इण हालत रे मांयने काम थोड़ी करण देवता। जन्म देवण वाली माँ ने तो प्रभु उठा ली, अने आ मुई माँ है जको आ तो म्हारे माथे छुरियां घसे। मैं चाहे मरूं या जीऊं, आ थोड़ी म्हारो भलो बुरो होचे। हे म्हारा राम जी, म्हारो छोरो तो रो रो न मरी जाई। मैं अठे काम ने रोऊं अन उठे म्हारो छोरो डाडे। कोई हिंडो देवण वालो ही कोनी। मम्मी, ओ मम्मी, ओ दादी सा, अरे कोई भायां ने हिंडो देईजो। कोई नी हुणे। अठीने टांका दूख दूख अन हा काढ दियो म्हारो। कांई करूं? इणूं अच्छो तो मैं म्हारे हारे जाऊं परी। उठे तो म्हारे बाबू रे पापा ही है, म्हारे हाऊजी है, म्हारे जेठाणी है, सब जणा म्हारे माथे जीव देवे। अठे म्हारो अन म्हारा छोरा रो कोई ध्यान कोनी राखे। बाळूंदा रे कोई जरूरी तो है कोनी, मैं बिना बाळूंदा ही जाऊं परी। कम से कम दुख तो मिटी म्हारे जीव ने। पहली मने ध्यान होतो कि म्हारे हाथे एड़ा बेला बीती, तो मैं आवती कोनी, उठी ज रह लेती। मैं जाऊं हेंगां रोटा घड़ूं, थू बैठी बैठी कांई करे? ले ओ झाड़ू अन झाड़ू काढ दे हेंग घर में। हेंग घर रो छाती कूटो कर कर मैं तो धाप गई। ओ झाड़ू काढ दीजे अन लार लार उबड़िया पोछा पोछो लगा दीजे। बैठा बैठा रोटा कोई को घाले नी। अमे इतना मोटा घर रो झाड़ू मैं कदे काढूं? अन पाछा पोछा ही लगावणा। म्हारे तो पहली ही कमर अन टोंका घणा दुखे। ओ छोरो तो हेंग दिन रोवतो ही रहवे। हलो बोलो, ओ छोरो एक काम कोनी है। ओ ई म्हारे लारला जन्म रो कोई बदलो है जको हमके मने दुख देवण आगो। मंजू, ए मंजू, अठी आईजे बेटा, भायो रोवे ने बोबो दे। हाँ, आई दादी सा। पहली ओ झाड़ू तो काढ दूं, पछे जाऊं भाया ने बोबो देऊं, नितर मम्मी रिया बळ जाई, भळा हाका करी। म्हारा तो पहले ही टोंका दुखे न कमर ही दुखे न ओ छोरो भळे नेरो रोवे, अन ऊपर ओ मम्मी रो काम, काई काई करूं मैं एकली। हाली तक काई मरियोड़ी काढे जियां झाड़ू काढे, हाथां में हथ कोनी काई? थारी दादी लाडू तो घणी खवाड़े थाने। झाड़ू काढ दे, लारे लार पोछा लगा दे। हमें ये मुंडो लटकान ऊभी रहणो काम कोनी हाले। थोड़ी जेज म्हारे पीर ऊं मेहमान आवण वाला है। बे आवे उणूं पहली पहली घर ने है साफ सुथरो कर दीजे। हाँ मम्मी, करूँ मैं। ओ भाई, पड़नानी सा तो दोईता ने रमावे है। काई भाभी सा, मंजू हिद गी? काई ठा हिद गी, मैं ही कणा री हेला करूँ के भाया ने बोबो दे, रोवे घणो जको आवे ही कोनी, काई ठा काई करे। हमें ऊभा क्या हो, हेटा बेवो कोनी। भाया री तो सेवा हवळ करी भाई। छोरो तो एकदम गोल मटोल फूटरो दिखे। थू थू। हमें बींदणी माऊ वे जेड़ी तो मैं परी करूँ, न बाकी तो हमें थाने ठा है, घर में कोई करण वालो है कोनी। नी नी भाभी सा, भायो तो थुथकारो फूटरो दिखे। आ मंजू काई ध्यान कठी ने गी, भाया ने बोबो देवणो है, छोरो कणे एकलो भूखो मरे। हमें बा आवे जित नी है तो इण भाया ने हिंडा में घाल दो जको थोड़ी देर हुतो रहे। हिंडा में तो लाई कणा रो ही हुतो ही छे। हमें इने ही बोबो लेवणो, भूखो होयो। मंजू तो आपे आया जण भाड़ा रे मांयने ऊभी ही नी भाभी सा। कचरो काढती ही भाड़ा में, मैं तो देखी। भाड़ा में कचरो काढती? मैं तो कोनी देखी। आप हवळ ध्यान नी दियो। मैं तो भाड़ा में देखी जण मंजू ही छी ऊभी कचरो काढती। ए भाई, इण मंजू रे इयां कीकर हिया गांव गया? जापो होया ने तो हाली एक महीनो होयो है, अन बो ई सीजर हूं होयो। एड़ो मोटो पेट फाड़ियो, इत्ता टांका आया, अन आ छोरी रेस्ट करण री जगह भाड़ा बोरे। इने खुद रा शरीर री कीं पड़ी कोनी। ने भाभी सा थे इत्ता बूढ़ा होया, माथे धोळा लिया, थे छोरी री जिंदगी खराब करो काई? उणी मुई माँ तो करावे जको करावे, अन थे कीकर उण खानूं काम कराओ? थे उण कहीजे कोनी हेटो बेवणो। भाई बींदणी, मैं तो उण खानूं कीं काम कोनी कराऊं। मारूं वे जेड़ो तो थोड़ो घणो काम मैं करूं, अन बाकी काम आ काटे चोने चोने कणे करे? थे बूढ़ा हारा काम करो, अन आ जापा आई ती छोरी काम करे, जण थारी बहू ने थोड़ी घणी शरम ही नी आवे? बा काई करे? बा काई खुद रे शरीर पाटिया काढ अन किवाड़ घड़ाई? हमें बींदणी, बा तो भला करती तो चाहीजतो ही काई। उणने तो कोई मैं हाऊं न कोई मंजूड़ी हावे। बा तो खुद रा धणी रे अन खुद रा बेटा रे हाथे राजी है। मोने दादी पोती ने तो बा इण घर में देखणा ही नी चावे। मैं तो खुद ही माडे पड़िया हूँ। हाँ दादी सा, काई केवता आप? केवूं थारो मातो, ओ छोरो कणे रो रोवे है, इने दूध पावण री जगह उठे भाड़ा रे मांयने थू थारी जीवती दादी ने हेला देवती काई? कुण केयो थाने भाड़ो बोरणो? ए भाई, आ मंजूड़ी तो कमर मूं हाव ओटी होगी। ए छोरी, थारा भला होवे, थू जापा रे मांयने एड़ो काई काम करियो जकी थारी कमर ही ओटी होगी? हाँ भाई, आ तो हाव ओटी होगी। आंटी कांई ना, आ तो लागे जाणे कोई बूढ़ी डोकरी हो ज्यूं। हमें ऊभी क्यां है पगां माथे, पिलंग माथे हेटी बैन इण भायां ने बोबो दे। मंजू, थूं जापा रे मांयने इत्तो काम क्यां करे बेटा? एक तो थारे जापो होयो, बो ई सीजर होयो, थने रेस्ट करणी चाहिजे। दादी सा, हैंग काम मैं खुद ही तो करूं। भायां रे पोतड़िया धोवणा, इने हिंडो देवणो, घर में झाड़ू ही काढूं, बर्तन ही धोऊं, पछे भायां रा न दादी सा रा न कपड़ा ही धोऊं। बाई भाभी सा, थे तो इण छोरी रो जापो बिगाड़ दियो। इण बिचे थे इने अठे नी लावता नी तो ही बढ़िया हो। इण छोरी रो इत्तो मोटो सीजर होयो, अन ऊपर हूं आ घर रो इत्तो काम करे, जणे तो कमर मूं ओटी होवणी ही छे। बो केवे नी कि जापो हुदरे, जणे जमारो हुदरे। पण इण लाड छोरी रो तो जमारो ही बिगड़ गो। आज इनी जन्म देवाळ माँ होती तो इनी आ हालत थोड़ी होती। जणो केवे कि माँ तो माँ ही होवे भाया, माँ री होड़ कोई नी करे। कांई हो दादी सा, मैं आचीली कमर मूं ओटी होगी? जणी ज आजकल मारे कमर ही घणी दुखे अन मारे टोंके ही घणा दुखे, कांई ठा कांई होयो। छोरी मंजूड़ी, थूं मारी माने नी, जणे तो थूं थारे हारे जा आपरी। इण घर में तो थूं 2 महीना भळे रही तो बूढ़ी डोकरी जियां गत्तो ही ओटी हो जाई। बीनणी, थे ही आची बातां करो नी। हाली तक तो आ जापा रा लाडू ही पूरा कोनी खाया, अन ऊपर इने बाळूंदो ही घालनो है। इयां हारे किकर जाई परी? देखो भाभी सा, इनो जापो बिगड़ गो है नी, तो हैंग पाप थोने लागेला। ने ऊपर इने हारे थोने ही भूंडा बोलेला। केवेला कि थारी बहू रे मांयने लखण नी हा, जण किण भरोसे पोती ने लेगा जापा माथे। हमें मारी बहू ने कमर मूं ओटी करन मेली, जणे थारे सेवा करण री पहुंच नी ही, जण लेगा ही किण वास्ते? इयां केवेला इना हारिया। आ लाण अठे बिचे तो खुद रे हारा रे मांयने होरी होई। अन हारिया नी बहू कोई खारी लागे कोनी। ब्यां नी खुद री बहू अन पोता पोती हैंग मोतियां मूंगा लागे। भाभी सा ओ, थे तो आपणे राजी खुशी इने हारे मेल दो न वा। हाली तक तो लाण छोरी जापो ही नी खायो अन बाळूंदा री तैयारी नी करी, इने किकर मेलूं हारे? मने तो कीं ठा ही नी पड़े। हमें थे केवो ज्यूं करूं। भाभी सा, हमें तो थे इने हारा हूं दो जणा ने बुला अन इने राजी खुशी हीक दे दो। जापा रा लाडू तो उठे ही खा ले। ने बाळूंदा रो कांई, बाळूंदो तो 4 महीना पछे ही घाल देजो। सही बात है भाभी सा, एक बार तो इने राजी खुशी इने हारे मेल दो, अन पछे पण थे बाळूंदा री तैयारी कर, अन इने 2-4 दिन वास्ते पाछी अठे बुलाईजो। 2-4 दिन रहन अठे भळे कांई करी, भळे लाण दुख देखी। थूं तो पर इयां करजे मंजू कि एक रात वास्ते आ जाईजे, थारे दादी सा बुलावे जणे। अन पछे थारे हारा हूं चार जणा ने बुला देन, थने बाळूंदा री हीक दे दे पाछी। हाँ, हारे जाए तो इना हारिया इनी घणी सेवा करी। इनो जापो ही हुदार दे, इना कमर मूं ओटी होई जको हिद्दी हो जाई। अठे रह जण तो हाव ही बूढ़ी डोकरी जियां हो जाई। ने मंजू, थूं मारी बात हुण, थारे हारा मांयने कोई केवे नी कि भाई बाळूंदो लेन क्यां नी आई न या बिचे क्यां आई न, तो थूं अपार कह दीजे, मारे पीर में कीं सुविधा कोनी, इनो भायो है जको आया दिन मांदो हो जावे, जण मैं अठे लेन आई, अपार अठे हैंग सुविधा है जण। हाँ दादी सा, हमें मैं इयां हीज करूं। हमें मैं भळे अठे रही तो मैं मारो छोरो दोनों ही मांदा हो जावां। अठे तो मारो छोरो ही पूरा दिन रोवतो रहवे, इने कोई हिंडो देवण वाळो ही कोनी। उठे जाऊं तो मारा हाऊजी इनो घणो ही ध्यान राखी। मारा हाऊजी ने नाना टाबरां रो घणो ही शौक है। बे तो मारे जेठ वाळा टाबरां रो घणो ही मन राखे। हैंग दिन ब्यां रे आगे लारे फिरे। मैं तो 2 दिन हूं जाऊं परी हारे। ने दादी सा, मारे लाडू मारे हाथे ही घाल देजो, मैं उठे ही खा लेऊं। हमें मैं हारे जान झूठ बोल जाऊं, बहानो बणा दूं, पण अठे तो नी रहूं। मारा मम्मी भले कितो ही मने दुख देवे, तो ही मैं मारे हारा रे मांयने तो मारे माँ रो भूंडो नी लगाऊं। देखिया, आ है एक बेटी री महानता। बा खुद दुख देख ले, पण खुद रा हारा रे मांयने पीरा रो कदे भूंडो नी लगावे। राम राम सा, आप सबां ने मारो वीडियो पसंद आयो है तो लाइक कर दीजो सा, शेयर भी करजो और मारे चैनल माथे नवा हो तो मारे चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा। पाछा मिलां आपे आगला वीडियो में। जय श्री कृष्णा।